जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हम लोक प्राग परिवार के कार्यक्रम हे खेरथा बाजार डौंडी लोहारा में। हाँ। अउ हम लोक प्राग परिवार के गाड़ी अभी निकल चुके हे। लेकिन हम कहाँ हैं? अभी जलेबी खाबर रुके भांचा। अउ आज दिन के शुरुआत करबो हम जलेबी से। कुछ मीठा हो जाए। अउ आज हमर राकेश भाई के सानिध्य में मोर तरफ से आज पूरा जलेबी पार्टी 500 रुपया के भैया देता हूँ मैं, बाकी वापस करें। अउ अभी भी हम नया पारे में। भांचा, बहुत फेमस जलेबी। हाँ, बता दे, बता दे। हरियाणा स्पेशल, हरियाणा स्पेशल गर्मा गर्म जलेबी हे। एक्स्ट्रा दी ना भैया। हाँ, भैया, थोड़ा तो बस संगवारी हो, अभी हमर बस निकलही अउ हमर अनिल भैया के हम वेट करत हन। अउ नहीं, हरियाणा जलेबी थोड़ा फोकस करना। अरे, अरे, अब देख सकत हो। आप जब जब भी राजिम आएं, यहाँ से जलेबी खा कर ही जाएं। संगवारी हो, आप मन जब भी नवापारा राजिम आत हो तो नयापारा बस स्टैंड में भैया के जलेबी बिल्कुल खा के जाओ, बहुत ही स्वादिष्ट बनथे। अब हमन भी चलत हन कार्यक्रम में। बहुत ही मार्मिक जलेबी है। बहुत ही मार्मिक जलेबी, तो बहुत ही स्वादिष्ट जलेबी संगवारी हो। हाँ, हाँ। संगवारी हो, आप मन देख सकत हो, सबके शुरुआत सब जलेबी खा खा करत हे। हमर भुवन भाई तो मत पूछो, हमर जम्मो कलाकार मन जलेबी खा के शुरुआत करत हे। जय छत्तीसगढ़ संगवारी, हमन नाच जावत हन बालोद से आगे। नाच जावत हन? नहीं, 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 हम डोंडी लोहारा। डोंडी लोहारा खेरथा बाजार। अउ हमर जम्मो कलाकार मन सब अपन दिन के शुरुआत जलेबी से करे। अउ हमर खेवड़ी नोनी जलेबी खात हे। मधुरन भाई, निक्की देने आन मोला भी यार। अरे, अरे, जाओ, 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 खुश रहो, खुश रहो, चलो जलेबी खाओ। अउ हमर दिलू भाई जलेबी नहीं खाय, वइसे लगा। ए तो गुलाब जामुन कलर के, गुलाब जामुन खाना चाहिए। हमर बड़े भैया, पायलट भैया, अभी हमर भैया, सबके दिन के शुरुआत हे जलेबी से होय, वो हम अभी बहुत मजा आने वाला हमर सफर में। अउ हमर अनिल भाई आ चुके हे, हमर पायलट भाई एकदम गुस्सा गुस्सा में। अउ भाई का स्वागत हे हमर बस में एक बार, वंस मोर। तो चलो संगवारी, अब चलथन हम हमर सफर में। हमर राकेश भाई सानिध्य में आज जलेबी, अउ बड़ा, बड़ा, बढ़िया, जो भी है, बहुत मजा आता है। पूरा म्यूजिशियन लास्ट में आप देख सकते हो। अब भुवन भाई रिसा गे। कतेक खाही यार, बहुत सारा खा डरे बोला। भुवन भैया, आना जी। अउ कल के पार्टी के तरफ से रही भाई। कल के पार्टी में तरफ से रही। आज नहीं खाई ना भुवन भैया, तो कल पार्टी दियो। इतना स्वाद हे भांचा, मत पूछ। जल्दी आना। अनिल भाई। मास्क बड़े भैया भी हे। विक्रम भाई ला बहुत ज्यादा बुलाना, लेकिन नहीं, ऐसे वंचित रह गए वहाँ। हाँ, जब स्वाद के बर्थडे, ओकर खुशी में भाई सब जलेबी खिला दे। स्वाद अपनेपन का जो दिल छू जाए। ये यार, हमारा रमेश भाई। सुनना, जनौला पूछा, जनौला। बिल्कुल, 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 दिखा भांचा जलेबी हूँ। बिल्कुल, हाँ। देख रमेश भाई खवाते हो कितना। भाई, भाई, प्यार में बीच में। यार, दिखा दे। ओए, हमें पहले साल दे, पहले। भाई, इतना सम्मान के साथ खाओ ना दादा। सम्मान के साथ ही खाओ भाई। मैं बिल्कुल, मैं सम्मानित अबे मत कर, मैं डैकी लेके वाला धर के जाऊँ कहीं के। हाँ, नहीं, नहीं, ये गलत है ना, मतलब, वो लोग एक बार धर के जाना भाई। ये एती बार घुमाना। भाई, देख, सम्मान के साथ में ना, एक संगवारी हो, एक थैली डाले सम्मान के साथ, ये देख, एक थैली। बिल्कुल, अरे, हैप्पी बर्थडे भाई, हैप्पी बर्थडे। मैं लगा दूँ। Thank you भाई, thank you. पूरा सब खेल मत ना, चिल्ला, चिल्ला। जलेबी चक्कर में पड़ गए। खत्म। हाँ, अरे, थोड़ा सा हमारे भी आगे सफर में अरे, निमिष सर, निमिष। कब तक खाता नहीं खावे यार, लाला संगवारी हो, हम बालोद पहुंच गए ना, बालोद में हम चाय पानी के लिए रुके हैं। अब आज के हैंडल सबो झन ला हमर विक्रम भाई करत हे, सब झन ला चाय पानी नाश्ता वास्ता जो भी पिला रहे हैं। अउ लोकेश भांचा बड़ा सोए सोए आए, कैसे भांचा? अउ रात को अगर बोलबे ना भांचा नींद लगा देथे करके, मिल मत पूछ भाई। तो कौन सोते यार, कौन सोते यार, बता दो। हाँ, ठीक, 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 ठीक। अउ साथ में हमर पायलट भैया भी हे, बाल कटवा रहे भैया हे, नया लुक में दिखाथे। तो आज हमर रमेश भाई के बर्थडे, जइसे आप मन ला बता रहे हैं, लेकिन बर्थडे के उपलक्ष्य में रमेश कुछ नहीं करवाथे। एक कप चाय बस क्या, कैसे भांचा? नहीं, लोग लइका वाला आदमी हो कहा थे। पैसा थोड़ा बचा रहा है। भाई, अपन अपन पैसा तो नहीं यार। नहीं, नहीं, सही बात है। अरे यार, रमेश सुन ना, अपन आप की इतना बेइज्जती मत कराना यार, का करे यार तोर बर्थडे में यार। नहीं तो आ जा, आज ये है तो कल चलो, आज बजा, कल नहीं जाता। सही है। तो भाई, आज मोर बर्थडे, सब झन ला चाय पिया है। बिल्कुल, बिल्कुल, हैप्पी बर्थडे हमारा रमेश भाई। भारी स्मार्ट दिखत हो यार। अरे, अरे, क्या बात है। अउ हमर नहीं भाई, नवा टी शर्ट अउ नवा जूता मोजा नवा, आप देख सकते हो। हाँ, अउ अभिषेक अब फोन नहीं उठाई थे वो। तो संगवारी, फिर आगे सफर मिलथन। सफर अभी अब लंबा है, बालोद से भी अभी बहुत दूर है और जो कार्यक्रम होना है वहाँ। और साथ ही साथ रमेश के बर्थडे भी मनाबो वहाँ जाके। सिर्फ बोल देता हूँ, लेकिन मना नहीं है वहाँ। अब हम अभी बालोद से निकलत हन, काबर कि चाय पानी पीते, अभी रास्ता बहुत दूर है और बहुत दूर अभी सफर हो बाचे। अउ संगवारी हो, हम पहुंच गए हैं खेरथा बाजार, यहाँ हमला प्रोग्राम करना है। आप मन देख सकते हो, मेला मड़ई के आयोजन यहाँ बहुत अच्छा से। आप मन देख सकते हो, कतेक माहौल है। और कार्यक्रम स्टेज जहाँ होना है, वहाँ आपको दिखाते हैं। आप देख सकते हो, कतेक सुंदर माहौल है। और बहुत ही प्यारा डेकोरेशन करे हे, अपन देख सकते हो, अपन मिठाई दुकान ला। बड़ा देखती खाए पन हो जाए। और हमर अनिल भाई देखते ना, का शॉपिंग करी थे आज। भंडार पटेरा डौंडी लोहारा वाले की दुकान में। भाई चूड़ी वूड़ी कंगन वगैरह लेबे का? और सब अपन अपन मिठाई के प्रचार प्रसार में लगे हुए हैं। और यहाँ के घड़ी मोला बिल्कुल पसंद नहीं से। यहाँ देखते ना, अगर ऑफिशियल लुक में मिल जी तो। ठीक है। अब मोला दे घड़ी पसंद आते। कैलकुलेटर घड़ी कहाँ रे यार? मिठाई ही मिठाई दिखत हे। मिठाइयाँ ही मिठाइयाँ। यहाँ का ऑडियंस पूरा मीठा ही ना देख रहे थे तिहारी। जलेबी खाओ, ताते तात जलेबी के मजा उड़ा, तो ये डहर आओ भैया। और संगवारी हो, यहाँ लगथे कि बस मिठाई बस की दुकान है। घड़ी बस की दुकान दिखत यहाँ। पूरा निराशा हाथ लगत हमर मन से। अब आवा देखथन हम स्टेज तरफ, कुछ अउ दुकान वगैरह लगे हुए थे। और संगवारी हो, हम अपन बस के फिर से प्रस्थान करत हन। और संगवारी हो, हम स्टेज तरफ बढ़त हन। और प्रचार प्रसार तो यहाँ बहुत जोरों से हो रहिस। स्टेज ये है सामने में, जो आप ला दिखत हे। हाँ, दिक्कत हो सकती है। हम स्टेज के मुआयना कर अपन अभी जाबो। और ये सामने में फ्लेक्स दिखत हे प्रीतम करके। अभी हमर ग्रे रूम बने के तैयारी होथे। और संगवारी हो, हम खेरथा बाजार में जहाँ रुके को ऐसा दे, वहाँ पहुँच गए हैं। और हमारा राकेश भाई साथ में, हाँ, वहाँ पहुँच गए हम साथ में। भाई, जब मैं पहुँचे तो तहूँ पहुँच जाबे का? अरे, मोर पर्सनली कार रहिस ना भाई, मैं पहली पहुँचे हूँ। ए दे मोर मोबाइल, नवा मोबाइल, लोक राग राजिम के नाम से। मैं गिफ्ट करें छोटे लोग से। वाह, झूठ बोला था। तो अभी तो प्रोग्राम का टाइम है थोड़ा, स्टेज तरफ भी जाबो तो आप मन ला दिखाबो। का नहीं भाई, आपके फोन पे गूगल पे भी यूज करते हैं। इतना गंदा मजाक मत करे, करे छोटू। सारवा जी ने 30 जीबी वाला एक करवा रिचार्ज है। 30 जीबी वाला? हाँ, लैपटॉप वाला। हाँ, डेटा बस ना, डेटा बस, कॉल कुछ नहीं लगे। और 30 जीबी करी का? पहले ही डाल दो, नेट लगा। और संगवारी हो, हम कार्यक्रम स्थल पहुँच गए, आप मन देख सकत हो। अउ हमर स्टेज भी बन के तैयार हे। अउ आप सबके, हम सबके जो सबसे पसंदीदा गाना हे प्रीतम, ओकर पोस्टर भी लगे हे, आप मन देख सकत हो। अब ये हमर सामने में ग्रीन रूम हे, अभी बने के तैयारी चलत हे। अउ आप मन देख सकत हो ग्रीन रूम भी हमर। अउ संगवारी हो, आप मन स्टेज ला देख सकत हो, ये हम म्यूजिशियन की स्टेज हे, फ्लेक्स लगना भी बाकी हे। अउ बहुत ही अच्छा जगह हे। अउ यहाँ हमर साउंड सेटअप के सब लगे तैयारी हो गई, अउ हम सब कलाकार भी तैयार हन प्रोग्राम दे बर। अउ देखे जाए तो बहुत ही अच्छा जगह हे, आप मन देख सकत हो। यहाँ पे दर्शक दीर्घा भी बहुत अच्छा आ सकथे, बहुत झन आ सकथे। अउ हमर साउंड सिस्टम भी रेडी हे, बस थोड़ा देर बाद हम कार्यक्रम चालू करबो। पहली साउंड टेस्टिंग चलही, ओकर बाद आप मन देख सकत हो। अउ ये हमर पोस्टर भी बड़ सुग्घर लगत हे, जेमा मोर फोटो हे, हमर बड़े भैया विक्रम भाई के फोटो हे, राकेश भाई के फोटो हे। संगवारी, हम स्टेज में बैठ चुके हैं और वाचक ऐसे ऐसे वो इस्तेमाल करे ला शब्द ध्वनि की कीमत पूछो। अब आज हमर मनोज भाई के साउंड लगे। और साउंड सिस्टम हमर नई भैया सेट करवाथे और दर्शक दीर्घा भी अपन अपन जगह पहिल बुक कराथे, आप मन देख सकत हो। आवाज के साउंड बहुत बड़ा प्यारा सेटिंग हुआ है, एकदम मीठा सुरीला। लेकिन आज के एकदम बेटर लगा। हेलो, आज के इस रंगमंच को आगे बढ़ाते, आज के इस रंगमंच को मैं सजा रहा हूँ। प्यारे साथियों, जैसा कि आप सब जानते हैं कि युग आता है और युग जाता है, बदलते दौर के साथ सब कुछ बदल जाता है। नहीं बदलती तो वो हमारी लोक संस्कृति है, लोक परंपरा है, जिसके दम पर हमको बड़ा गर्व होता है। आप जानते हैं कि ये हिंदुस्तान की धरती है और ये हिंदुस्तान की धरती हमेशा से उर्वरा रही है और इसका कारण है कि यहाँ श्री रामचंद्र जी का पद प्रक्षालन हुआ। यही वो पुण्य धरा धाम है जहाँ श्री कृष्ण जी की बाल लीलाएं हुई। ये वो पुण्य धरा धाम है जहाँ गंगा, यमुना, सरस्वती का त्रिवेणी संगम है, जिसे हम प्रयागराज कहते हैं। यही वो पुण्य धरा धाम है जहाँ महानदी, पैरी, सोंढूर की कलकल निनाद करती धाराएं जहाँ संगम हो जाए, उसे हम प्रयागराज राजिम कहते हैं। और जहाँ गीत, संगीत और नाटक का त्रिवेणी संगम हो, उसे हम लोक प्रयाग कहते हैं। वो लोक प्रयाग राजिम, जिनके निर्देशक, डायरेक्टर, संचालक श्री राजेश साहू जी हैं, जहाँ गीत, संगीत भाई अरुण पैगंबर जी के हैं। ये वो लोक प्रयाग राजिम है जिनके मुख्य स्वर भाई नेमी साहू जी के हैं, सुधा साहू जी के हैं, रोशनी साहू जी के हैं, धनेश्वरी साहू जी के। संगवारी हो, हमर गौरी गौरा प्रोजेक्ट अभी चलत रहिसे, मतलब बारहमासी, अउ ओकर दौरान लाइट ऑफ हो गई। ये मोबाइल के लाइट हरे, जे हम राकेश भाई की स्पेशल शकल दिखाओ, मोबाइल की टार्च जला हूँ आप। अउ संगवारी हो, फिर आओ, लाइट आई, ओकर बाद फिर से प्रोग्राम। अउ संगवारी हो, हम साउंड टेस्टिंग आउटडोर में निकले रहे। जब होंडा में चढ़ के चले हे महादेव, और ये लाफ्टर कॉमेडी करा। गौरी करे बर बिहाव, जोगनी परेतिन ट्रैक्टर में आए, होके मगन मुस्कान। काय? साइकिल वाला होंडा नहीं रे। देख, ओकर जमाना में गाड़ी घोड़ा नहीं रही, तो का करी, बेचारा बइला में चघ गे। हमर जमाना में गाड़ी है जी, हम होंडा में चढ़ा के लेगत हन। ते कैसे दुर्गा माता ट्रैक्टर में विसर्जन करे लेगत हन? आगू मार मत मटाक नाचत, 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस में मुड़ी मिसे रानी, 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस म मुड़ी मिसे रानी। अरे, तोला का हो गया? नहीं जीजा जी, जब भी ओला देखे हो, ओकर अब्बड़ सुरता आथे। आई, का करिया? का हो गया, सखी तोला का हो गया? का हो गया, सखी तोला का हो गया? अभी वर्तमान में इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ में शास्त्रीय संगीत में एमए के शिक्षा लेथे। एक बार जोरदार ताली बजा देव। अउ ग्राम राहुत के रहने वाली है भाई अरुण पैगंबर ला मंच में आ पाहू। एक बार जोरदार ताली हो जाए ओकर बर। ये अरुण पैगंबर जी है, जेन ये गीत ला लिखे भी है अउ संगीत में सजाए भी है। आप सोचो, लोकप्रयाग के जतेक अकन गीत आप रात भर सुने हो ना, वो पूरा गीत ला इही लिखथे अउ ओला पूरा संगीत के सुर में बांधथे। अभी मात्र 24 साल के युवा कलाकार है अउ जेकर लेखनी अतेक सुंदर अकन चलथे। एक बार जोरदार ताली के साथ सम्मान देवव। अउ अब मैं मंच में आमंत्रित करत हूँ जेन लोकप्रयाग परिवार के सब्बो गीत ल जे ताल से संवारे है, ताल से सजाए है। हमर लोकप्रयाग परिवार के म्यूजिशियन मन के हमन ओला ठेकेदार कथन। अउ हमर पैगंबर बंधु मन के सबले ज्येष्ठ भ्राता है भाई विक्रम पैगंबर जी, मंच में आमंत्रित करत हंव। कहाँ है ठेकेदार साहब, आ जल्दी कर। हाँ। अशोक जी, आप 30 रुपया के राशि दे हव, एक बार जोरदार ताली हो जाए। दोनों भाई आप मन ला बता देना चाहत हंव, ये बड़का भाई है, वो ओकर ले मंझला भाई है। त ये पूरा ताल ला सजाए के काम, संवारे के काम हमर विक्कू भाई के कंधा में, विक्रम भाई के कंधा में है। एक बार जोरदार ताली हो जाए भाई विक्रम पैगंबर जी बर। अउ अब जेन हमर जेन रिदम पक्ष है, वोकर बहुत ही मजे हुए खिलाड़ी है। अउ आप सब ल मैं बता देना चाहत हूँ, बहुत अकन जेन यहाँ कलाकार मन अगर जुड़े, तेन मन ए बात ल बखूबी जानथे। छत्तीसगढ़ के जेन सबसे नामचीन संस्था है लोक रंग अर्जुंदा, जिहाँ ताल संयोजन के काम करथे, ए दोनों भाई में जेन अउ छोटे भाई है राकेश पैगंबर, ओला भी मंच में मैं आमंत्रित करत हूँ, आप मंच में आओ। जी हाँ, एक बार जोरदार ताली हो जाए। जेन दोनों भाई में से जेन तीसरा नंबर के भाई है, एक बार जोरदार ताली हो जाए हमर तीसरा नंबर के भाई बर। एकरो भी बहुत बड़े भूमिका रथे इहाँ के ताल ला सजाए के काम, संवारे के काम। बहुत अच्छा तबला बजाथे, बहुत अच्छा पैड बजाथे, बहुत अच्छा नाल बजाथे, ड्रम बजाथे, दफड़ा बजाथे। कहे के मतलब भगवान जेला देथे ना, छप्पड़ फाड़ के देथे कथे। एक बार जोरदार ताली हो जाए हमर छोटे भाई राकेश पैगंबर बर। अउ हमर एक झन अउ छोटे भाई है, तीन भाई के बाद चौथा भाई घला है खिलू भाई, लेकिन अभी बोर्ड एग्जाम है, अभी आ नहीं पात है मंच में। तीनों भाई के गुण ला चौथा भाई ले एक साथ दे दे है भगवान हा। वो हर चीज में पारंगत है, बहुत अच्छा चित्रकार, मूर्तिकार, बहुत अच्छा तबलची, बहुत अच्छा बांसुरी वादक, हर वाद्य यंत्र बखूबी बजाथे। वो अभी 9वीं कक्षा में पढ़थे। एक बार जोरदार ताली हो जाए ओकरो बर भी कि आज हमर संग नहीं जुड़े हे, लेकिन हर मंच में वो आत रथे, अभी पढ़ाई के कारण नहीं आ पात हे। तो जैसे हमर एक यूट्यूब चैनल हे पैगंबर बंधु, ओमे आप लोक प्रयाग के गीत और लोक प्रयाग के हमर हर कलाकार से साथ रूबरू हो सकत हो। एक बार तीनों भाई बर जोरदार ताली हो जाए। संगवारी हो, हमर कार्यक्रम संपूर्ण हो चुके हे, आप मन देख सकत हो। हमर मनोज भाई आज बहुत अच्छा साउंड फिटिंग करिस हे और भाई साउंड बहुत अच्छा है, साथ में भाई मन भी और सब सामान वगैरह सब समेटत हे। आप मन देख दर्शक दीर्घा के मया दुलार ले आप मन देख सकत हो हमर उनके और प्रीतम सॉन्ग के हम तीनों भाई के डायरेक्टर सर जी के फ्लेक्स लगे रहिसे। और पूरा गांव भर में यही फ्लेक्स आप मन ला देखे ल मिलही, हमर जितना गाना एल्बम हे वो सबके फ्लेक्स। तो आओ मिलथन आज आगे वीडियो में।